अब एक्टर से मिलाता हूँ, एक्टर से मिलाता हूँ। सर अपना शुभ नाम बताएंगे, परिचय बताएंगे। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम है शील वर्मा और मैं भिलाई के रहने वाला हूँ। 5 साल से मुंबई में हूँ और ससुराल सिमर का 2, कभी कभी इत्तेफाक से और प्यार तूने क्या किया के दो सीजन जैसे धारावाहिक में करे हूँ और अब अपन पूरा एक्सपीरियंस ला के हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला ऊपर उठाए के सोच से ये फिल्म करे हैं। ले चलो अपन दुआरी। तो सर ला बहुत बहुत बधाई हो, पिक्चर लग गए है। अब एक्ट्रेस के पास जाता हूँ। मैडम, अपना परिचय संक्षेप में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं पूजा शर्मा, आप मन के मोहिनी। अउ मोहिनी के बाद अब धूमधाम के साथ मूवी आ रही है ले चलहूँ अपन द्वारी। आज से सिनेमाघरों में, आज 13 जनवरी हो गई है, तो जाओ, ज्यादा से ज्यादा प्यार दो। और यही बीच में एक शब्द मैं बोलना चाहत हूँ कि हमर जोन ट्रेलर देख के हमला एक नयापन के हमला आभास हो है, वही नयापन में हम नया, पहले तो आप मन ला मकर संक्रांति के अग्रिम बधाई देवत हन और शुभकामना भी देवत हन कि आप मन के, और आप सब झन ला जो ले चलहूँ अपन दुआर के जो जतका भी टीम वर्क है, बहुत हार्ड वर्क है और देखे से ही लगत है, काबर कि जतका सुग्घर सिंपल जोन आप मन के पोस्टर है, उसने आप मन के कैरेक्टर भी है, ओला देख के पब्लिक मन बहुत तारीफ करत है। तारीफ ये करत है कि एक दौर रहिस हवे जो हमर ब्लैक एंड व्हाइट के टाइम रहिस हे, जेमा बनिस हे घर द्वार, वो आगे चल के आज के दौर में बन के हे ले चलहूँ अपन दुआरी। तो वहू दुआरी है, यहू दुआरी है। तो ये एक हमर मुंबई अंदाज में आए हवय, काबर कि हमर जो संस्कृति, हमर धरोहर ला लेके आप मन चलत हव, ओकर लिए हमन दिल से आप मन ला बधाई देबो। हमन, काबर कि हम एक छत्तीसगढ़िया हैं, हमू चाहतन कि हमर छत्तीसगढ़ी इंडस्ट्री आगे बढ़े और फूले फले। और आप जैसे कलाकार मन से ही अपेक्षा रहिथे कि ये सब, काबर कि आप मन ह चाहते तो पहले भी डेब्यू कर सकत रहे, काबर कि पहले आप मन बॉलीवुड में डेब्यू एकर सेती करे हो कि आप मन एक ट्रेनिंग बेस में करे हो, वहाँ के जो हुनर ला चोरी करके यहाँ आके चोट्टापन के काम करे, वो छत्तीसगढ़िया ही कर सकते हैं। अगर आप मन ला मैं चोट्टा बोलत हूँ, बुरा मत मानहू, काबर कि कला जो है वो ककरो बबोती नोहय। ये ना विरासत में मिले, ना ककरो पेट से सीख के आवे, ये होथे गॉड गिफ्टेड होथे, है ना। कलाकार ही मरते दम तक कलाकार होथे। कलाकार मर सकथे, लेकिन कला के जगत के कलाकार नहीं मर सके। मैं ये कहना चाहता हूँ। और दूसरा चीज, आप मन के पिक्चर देख के बहुत मजा आइस हे, तो आप मन अपन पिक्चर के बारे में का बोलना चाहते हो? अगर आप ला देख के मजा आए होही तो देखिए,